हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो थे सारा किया हो? मैं उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। सुबह सुबह आज मैं कर दी वीडियो स्टार्ट। तो चाय बनाने लाग रही हूँ भाई, उठी हूँ, थोड़ी फ्रेश होगी और धरती माता नमस्कार वगैरह करके और बिंग बाद में अब आपां चाय आलो काम करांगा। तो चाय बनावांगा भाई। तो भाई अब जियां देखो घर को काम आच्छी तरिया चालबो करे सुखपूर्वक तो बढ़िया है। कई बारी आपां ने कई मतलब दुख की घड़ी को सामनो करनो पड़ जावे। तो इत्तो बड़ो परिवार है, तो परिवार हुवे तो बिंग मां कभी खुशी मिले, कभी गम मिले। तो इयां करके भी म्हारे जियां परिवार में एक म्हारा अंकल जी हा, बांगी इत्ता दिन एडमिट रहने के बाद में बांगे बे गुजर गया अब। तो अबे बांगो मतलब कि ये आ दुख की घड़ी म्हारे सामने आई है म्हारे परिवार में, तो बे चलता रिया। और काल मैं थारे सामने ब्लॉग कोनी ल्या सकी, क्योंकि ए चीजां अच्छी कोनी लागे भाई। एक दिन को तो थोड़ो गैप मन देनो ही पड़े। मन पतो है भई मेरो काम जरूरी है, लेकिन काम के बीच में कुछ इस्या टाइम हुवे जका के मां आपां ने माननो ही पड़े। तो मैं पानी पीन लाग रही हूँ भाई, गुनगुनो सो पानी। तो परिवार में बात वो आगी आपणे, और सारा ही दुखी होया भाई। और कई बारी बांगो चेहरो याद आवो करे। तो देखो भाई, ओ बादल को थाने व्यू दिखाण लाग रही हूँ। और बरसात आण को संकेत है, क्योंकि काल बहुत ही ज्यादा गर्मी पड़ी और घर को काम करके बिन्ने भी म्हाने जानो पड़्यो। तो मैं थारे सामने ब्लॉग कोन ले गई और 2 दिन हो गया ब्लॉग शूट भी मेरो कोनी होयो, तो मैं थोड़ो बहुत थाने शूट करके दिखा सकी वो ही लेके आई हूँ। तो भाई अब बाहर को देख लियो व्यू। आज ठंड बहुत ज्यादा है, गर्मी कोनी। काल बहुत गर्मी पड़न लाग रही और इतनी ज्यादा धूप भी और हवा भी कोन चाले, लेकिन आज मौसम में काफी ठंड हुआ है भाई, गर्मी इतनी ज्यादा कोनी और कुछ सुबह सुबह के टाइम ठंड भी हुआ है। तो इब मेरी चाय उबलन लाग रही है, तो आपां चाय के मां दूध डाल देवांगा। सुबह सुबह को है टाइम, तो भाई आ जाओ थे भी गर्मा गर्म चाय पी लियो सारा, मैं तो चाय पीऊँगी। तो मैं एक बारी चाय कोन पीऊँ, नहाने के बाद में थोड़ी बहुत मेरी पूजा है तो भाई मैं करके चाय पीऊँगी। ज्यादा लंबी कोन चलाऊँ पूजा, थोड़ी बहुत करूँ भाई। तो ये शिव शंकर, शिव जी की शिवलिंग है, तो इन ऊपर आपां दूध चढ़ावांगा, दूध अर्पण करांगा और पानी चढ़ाऊंगी। और इतो ही करूँ भाई, मैं ज्यादा कोन करीजन लाग रही हूँ। और इतो है भाई, घर का काम का सागे सागे, आपकी जिम्मेदारियां का सागे सागे कुछ पूजा पाठ हो जावे तो ज्यादा बढ़िया रेवे, क्योंकि बढ़ती जिम्मेदारियां के सागे और बढ़ती उम्र के सागे फिर आपां ने मौको मिले ना मिले, बी चीज को आपां ने पतो कोनी भाई। भगवान किसे टाइम आपां ने कद बुला ले, तो वो पूजा पाठ करने को आपां ने जको सोच राख्यो वो टाइम ना ही मिले। इंग लिए साथ ही साथ जको कुछ करना है वो साथ साथ करता रहो, क्योंकि सांसां को कोई भरोसो कोनी भाई। तो सांसां को कोई भरोसो कोनी, आपां ने कद जानो पड़ जावे। तो घर की जिम्मेदारियां के सागे सागे पूजा पाठ जारी रखो, क्योंकि सुख हमेशा ही, मन ने शांति हमेशा ही पूजा पाठ हूँ, भजन भाव मिले, चाहे कठे ही फिरिया हो, कितो ही भटकिया हो, लेकिन मन में शांति तो भगवान का भजन हूँ मिले। तो मेरी तो आ महसूस करेड़ी बात है जकी कि मैं थाने बतान लाग रही हूँ भाई। तो बियां देखो भगवान सुख राखे अच्छी तरिया। भाई धन दौलत की तो कोई बात कोनी, आंता जांता ही रेवे, लेकिन जित्ता जो कुछ भी है आपणे सब अच्छी तरिया आपणे सामने रेवे नी, तो बस वो ही सुख होवे। तो इब भाई मैं पूजा पाठ आलो काम कर दियो, नहावा धोई भी कर ली और आज चालन लाग रही है ठंडी ठंडी हवा, तो आच्छो लागन लाग रही है। सुबह सुबह को टाइम मनी बहुत ही बढ़िया टाइम होवे, तो वो ही काम को टाइम होवे। और बी में थोड़ो बहुत इयां होबो करे, अभी थोड़ी देर बैठ जावां, बाहर बैठ जावां अंदर, तो चाय आपणी उबलगी भाई, दूध डालने के बाद में उबलगी चाय, तो आपां बैठ के पियांगा चाय सारा। जो भाई मेरी पाठ पूजा भी होगी, मैं माता जी खातर चाय ले जान लाग रही हूँ, मेरी माँ है जकी, तो मैं मेरी माँ ने पहला चाय पियाऊंगी, फिर खुद पीऊंगी। तो भाई मैं मेरे मन हूँ भाई मान्यो है, मेरी मन हूँ ही मेरी माँ ने ही मेरी माँ मानी है। तो इंग मां कोई विलंब या फिर आश्चर्य करने वाली बात कोनी, क्योंकि मन जठे ठहर जावे नी, बठे ही ठहर जावे। तो मेरे तो भाई मेरे माँ ने कोई भी आपणो काम करां तो माता रानी ने पूछ के करां, माता रानी इजाजत लेके जावां और देवे भी है। तो इब आपां नाश्तो बनाण लाग रिया। बेटा वो स्कूल जावेगो तो बिंगो टिफिन तैयार करनो है, तो दाल का परांठा बनाण लाग रही हूँ भाई। तो चाय वगैरह वालो वो काम तो हो गयो, बिंग बाद में मने तुरंत ही मतलब कि नाश्तो वगैरह रेडी करनो पड़े, तो इंग वास्ते मैं परांठा बनाण लाग रही हूँ, क्योंकि वो स्कूल जावेगो तो आपको टिफिन लेके जावेगो, तो इयां करके मैं रोटियां बनाण लाग रही हूँ। तो वो भी काम चालण लाग रियो है और काम भी थोड़ो जल्दी करनो पड़ेगो, क्योंकि काम करके आपां ने बठे भी जानो पड़े, आपकी जिम्मेदारियां भी हो जावे भाई। हाँ, कोई समझे ना समझे, बा बात अलग है। आपां आपणी तरफ हूँ तो हर काम आछो करने की कोशिश करस्यां। जरूरी कोनी है भई आपां आछो करां तो आगलो ही आपणी अच्छाई समझेगो। बात तो बिंगी आपके खुद के विचारां पर, खुद के स्वभाव पर, खुद की रुचि पर डिपेंड करे भाई कोई आपणे बारे में के सोचे। तो आ चीज लेके आपां ने कदी कोन चालणी भई वो मेरे बारे में बियां सोचेगो, वो मेरे बारे में, क्योंकि सोच किंगी आपां बदल कोन सकां। टाइम वो ही है भई आपां आपने सीमित राखां, भई आपां ने के करनो है, कियां चालनो है, कियां आपणा मतलब कि छोटा मोटा शौक है बे करना है और कियां घर की जिम्मेदारियां निभाणी है। शौक तो बढ़ती उम्र के सागे कम हो जाए, जिम्मेदारियां ज्यादा हो जावे भाई। तो शौक तो धीरे धीरे कम होता जाए। मेरा कोई शौक कोनी मन में भाई, इब तो मेरी बस आ ही है भई जियां जिम्मेदारियां बियां निभाओ, अच्छे घर संभालो, बच्चां की देख रेख करो, बस आ ही है भाई। तो थारी भी आ ही होसी, क्योंकि बढ़ती उम्र के सागे सागे शौक खत्म होना स्टार्ट हो जावे भाई। जठे मेरी सोच है। तो बेटो आपणा रेडी हो गयो, बाय बाय करन लाग रियो है, स्कूल जान लाग रियो है। तो सुबह सुबह तो भाई एक बार इंग कोई काम चाले, और आज बरसात होगी, थाने नीचूं गिलो गिलो फर्श दिखण लाग रियो है। तो सुबह सुबह इतनी जोर से हवा चालण लाग री और बरसात होगी, तो अंदर देखो भाई थोड़ो बहुत जचा जचोई करके आपां रख दियो, और विंगे बाद में आपां झाड़ू निकालांगा। तो मैं मको चलो भाई थार साग बैठ के थोड़ी बहुत बातां कर ल्यूं। तो मेरे भाई बहनों भाई कुछ ही सागे कोन जावे, आछो बोलणो, मिलणो जुलणो, व्यवहार है वो ही आपणा आछोपन है वो ही आपणे साथ लेके आपां जावांगा। चाहे लाख दौलत कमा लें आपां, लेकिन दौलत तो आपणे सागे कदी भी कोनी जावे नी। आपणो व्यवहार है, आपणो आचरण है, आपणो जको कुछ लोग आछा शब्द किनी बोलेड़ा है तो वे जरूर आपां ने याद कर लेसी। तो आ ही बात है भाई। और दूसरा की इच्छा ने देख के ना सोचो भाई मैं इयां कर दूंगा तो बांगा मन में इयां होसी, मैं इयां कर दूंगा, किंगे कुछ कोनी होवे भाई। आपां अगर आछा रास्ता पर चालण लाग रिया, आछा विचार रखां तो आपां ने कोई कठे ही कोई डर कोनी। तो बेवजह डरने की जरूरत भी कोनी। तो भाई अब मैं मेरी कालीन नुहाण लाग री हूँ। बियां तो बरसात में नहा ली, पर आज इयां कादो कूदो लाग गयो तो इयां करके। और ये देखो भाई खुर धोऊं हूँ मेरे कालू का। और मन्ने बहुत बढ़िया लागे भाई एक घर का सदस्य तरियां राखां। आ घणो ही सुख देन लाग री है माने, जको कुछ माने चाहिए नी वो आ देन लाग री है। दूध भी मिल जावे, दही भी हो जाए, छाह भी हो जावे, और बिंगे बाद में आपां ने माखन घी सब कुछ हर प्रकार की जकी चीज है बा आपां ने देवे। तो भाई मेरे मन में एक है इने लेके उलझन, बा भी टेम आने पर दूर हो जावेगी शायद, मैं सोचूं ई बारे में। तो इब मैं भाई कालीन नुहाण लाग री हूँ। आ देखो भाई बहुत सूधी है, आराम हूँ नहावे, पूरी मस्त हो जावे। जब इने नुहाण में लागूं तो मारे कोनी भाई बिल्कुल भी, बहुत अच्छी तरियां मेरे सामने खड़ी रेवे। तो मैं इन नुहा दूँ। तो भाई आज मैं थारे सामने छोटो सो व्लॉग शूट करके और थाने थोड़ो बहुत परिवार में आई बी घटना के बारे में भी बता दियो, क्योंकि पूरी तरिया मैं कोनी बता सकूँ, थाने भी बेरो है। जको कुछ मने बेरो हो वो मैं थाने बतायो है, बीं हूँ ज्यादा तो देखो थे भी समझ सको। तो भाई जियां रहो जित्ते रहो, अच्छी तरह आनंदपूर्वक रहो, अच्छा सा व्यवहार करो, अच्छो विचार करो। और जको आछो बोले बिंग सागा आछो बोलो, ना बोले बिंग सागा बोलण की टाल कर दियो, कोई जरूरी कोनी है बिंग सागा धक्को करने की। तो आजकल वो टाइम को रह्यो, क्योंकि कई आपणो फायदो भी उठा जाए। आपां आछा बोलां, आछो व्यवहार करां नी, तो बांगो टेढ़ोपन दुगनो हो जावे आपां देखे। तो इन लिए मैं इतो ही कहनो चाहस्यूं भई व्यवहार आछो करो, अगर आछो अगलो सामनो करन लाग रियो है तो बिंग सागा आछो व्यवहार करो, अगर वो ना करे तो बठे भी कोई बात कोनी, बोलनो बंद कर दियो, कोई दिक्कत कोनी, वो खुद ब खुद सही हो जावेगो। तो आ बात है भाई। तो ना कुछ ज्यादा भी कहो, ना कुछ बिंगे सागे मत, कि नहीं तो कई झगड़ालू प्रवृत्ति का होवे, वे झगड़ो भी करनो स्टार्ट कर देवे। आपणो आछापन को फायदो उठा ले, तो भाई अठे करूँ मैं।